सैया फाटेला कूदी का कहीं अभी बलई के बुद्धि देखना हो घूमी घूमी सखी सैया फाटेला कूदी का कहीं अभी बलई के बुद्धि दिलवा के दर्द सखी नहीं केहू से बताइले जबरदस्ती सजनवा तो चॉकलेट से मनाइले जबरदस्ती सजनवा तो चॉकलेट से मनाइले रुसल का ये सखी मनवा के भावेला गुस्सा में रहे तब बोले बतिया बेला सुना ना उनकर रुसल का ये सखी मनवा के भावेला गुस्सा में रहे तब बोले बतिया बेला लगे में जाके धोके सिनेमा से सटाइले जबरदस्ती सजनवा तो चॉकलेट से मनाइले जबरदस्ती सजनवा तो चॉकलेट से मनाइले मिसाइल के का करी हम बड़ाई दिन भर में 3 बेरा करेला लड़ाई और बेला अशोक पियावा के करी का बड़ाई दिन भर में 3 बेरा करेला लड़ाई मानेला नहीं नबीनवा हम के तुम बोलइले जबरदस्ती सजनवा तो चॉकलेट से मनाइले जबरदस्ती सजनवा तो चॉकलेट से मनाइले दिलवा के दर्द सखी नहीं केहू से बताइले जबरदस्ती सजनवा तो चॉकलेट से मनाइले जबरदस्ती सजनवा तो चॉकलेट से मनाइले।